बस, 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 चुप हो जा। रो रो के आँख और खराब कर लेगी। के करै था यो? भाई, मैं तो गाम में जाऊँ था, अरे बेबे रो। तू आया के सोच के, जब तेरे तै न्यू कही थी मन्नै इस घर में ना बड़िए, तो फिर आ गया? भाई, मन्नै बुलाया था। चुप हो जा। अर के रो के दिखाऊँ इसकै आगै तै? हाँ। इसनै तो नाश करा घर का। मैं क्या भाई, मैं के नाश करूँ सर, बन चल। के ठीक सूं भाभी, रोटी भी टाइम पे ना देती। अच्छा, आगै आगै सारे दिन बंदी की ढाल इनका काम करी जा, रोटी खाण नै कित जागी? बस न्यू चाहवै या तो मेरी सासू तै, तड़के 4 बजे उठ ले बहू, डांगरां का कर दे, फिर इनके घर का धंधा कर दे, अर फिर उसके श्लोक रह जा सुणने वे न्यारे। कोई जरूरत कोनी श्लोक सुणन की, अपणा काम कर, ठाठ तै रोट खा, फालतू वो लाग धर के ले लिए। यो तो बन गया। देख लूं, देखां बहू के करै है। हाँ ए बहू। अर भाभी, घर नै फोन करूँ हूँ ना, वो भी डर के करूँ हूँ मैं तो। सारियां नै उलाहणे देती रहवैगी, इस फोन कै चपी रह है, इका पैंडा छोड़ दिया कर। सारा काम करते करते भी ये बात सुणनी पड़ै है मन्नै। डरण की कोई जरूरत कोनी, अर घणी फालतू बोलै नै मन्नै बता दिए, तेरे भाई नै लेकर तड़कै आ जाऊंगी अर ऐसी खाट खड़ी करके जाऊंगी, इनकी तो दादा लाई लग याद रखेंगे। ठीक सै भाभी, देखी भी रुक्के मारण लाग रही है, आए रीना, आए रीना। किमे नी, जा आ एक बार। अर कोई बहू, तेरे तै रोटी टुक का काम कोनी हो के? ले तू इस फोन नै लेके बैठ जा है। अरे माँ, चाले कर रही है तू, घर तै फोन आ गया तो बात कर ली तो क्या हो गया? काम करे बाद भी बात कर सकै तू, तन्नै 20 दिन तो होए हैं आई नै। फिर तन्नै आवै माँ शर्म थोड़ी बहुत, मन्नै 20 दिन आई नै होए हैं, महीना तू कर लेगी तो किमे बिजली पड़ जाएगी, पहले भी तो कराया करती। शर्म मन्नै तो भतेरी आवै है, तन्नै कोनी मेरे लागै है नै, किस तरह बोलण लाग रही चपर चपर। तम तो न्यू सोचो हो, बहू नी नौकरानी लेके आओ घर नै, कोनी करूँ मैं काम, जिसा होगा उसा करूंगी, मेरे तै फालतू कहण की जरूरत नहीं है। सवेरे पहले अपणे साफ सफाई करके रोटी टुका करे, फोन लेके बैठ गई तू। अरे तो ये उलाहणे हैं, आई हूँ जद की ये उलाहणे हैं, न्यू ए बात करूंगी मैं, मेरी भाभी का फोन था। जा तू, उन तै बात करती आई होगी के? हाँ ले, सारी कौन टक्कर मारै तेरी गेल्यां? बेरा नी, मेरे ही माथा लिख रहा है कि सारा काम, पूरी जिंदगी तो होगी काम करते करते। किस तरह बड़बड़ करण लाग रही माँ, के बात होगी? भाई क्यों ना करूं, वो बन्नो देख ले किसी आ गई, आते सिर पर बैठ गई, फोन में लागी रहे जब भी देखो। अरे माँ, इसा ए काम आजकल, बहू तन्नै बेरा, आजकल ये फोन नै नाश कर राख्या सबके घरां का। फिर न्यू थोड़ी ना काम चलेगा। इसी बावली बात करे माँ तू, ये 20 दिन आई नै होए हैं, थोड़ी आराम तै बोलो, चुपड़े काम कढवा ले अपणा। अच्छा, दिखे है तू हो लिया बहू का गुलाम है ना? ओ तेरी के, इसी बात क्यों करे माँ, बहू नहीं तेरे तो था, मैं इतने साल का हो गया, ये 20 दिन होए ना, इन्हें के गुलाम होऊंगा उसका? 20 दिन की बात करे तू, कि काला सिर आली आ जा नै तो 2 दिन में गुलाम हो ले है, ठीक? इसी बात कोनी माँ, मैं बात करूंगा फिर भी, ठीक सै, इसा बहम ना पालै तू। हाँ, भरोसा रख थोड़ा। तन्नै वा ए दिखेगी, मैं ना दिखूं बेटा। किसी बात करे माँ, तू बावली होगी के? तेरे तै सै के ज्यादा की मनाती। मैं बावला तू हो लिया, जा कर ले। मैं बात करूँ, टेंशन ना ले, मत भड़का। जो करना भाई कर ले, मेरे तै जो बनेगा मैं कर लूंगी। माँ के कह है? के कह है तेरी माँ? तन्नै कोनी बेरा? बेरा तो होएगा तन्नै। तो के अच्छी बात है के? आई हूँ जद की पाछे पड़ रही है तेरी माँ। कै दिन होए तन्नै आई नै? 20 दिन होए हैं। फिर? तो तेरी माँ नै भी सोचनी चाहिए या बात, मेरे तै लाग गया कहण। घर का काम के है? दो आदमी, तीन आदमी, रोटी टुक का काम कोनी उधर पे? कमाल कर रहे हो आप भी, मन्नै कहण लाग रही हो, मैं के करण लाग रही थी? काम कोनी करदी? इसमें एक गा है, इसमें छिकली के तू काम में। तो और बूढ़ी चाट भी छानी का सारा करे, दूध धार का भी करे, और फिर रोटी सब्जी बनावे। न्यू तो पार कोनी पड़े। 20 दिन ब्याह नै होए हैं और तेरी माँ इब्बे तै तेरे कान भरण लाग गई। सारा काम करूं और फिर भी न्यू कह कुछ ना करती बहू। पार आले तो तेरे लखणे कोनी। तन्नै 20 दिन होए, तन्नै शर्म आनी चाहिए खुद। अपनी इज्जत अपणे हाथ में हो आदमी का। कम तै कम साल, 2 साल, 5 साल तो आदमी काम करे। कम तै कम तू तो मेरे कानी बोल ले। तेरे कानी किस तरह बोलूं? बुढ़ी हो रही बेचारी, दुखी होंदी हांडै, उस कानी बोलूं, तेरे कानी बोलूं मैं? खाट पे बैठी नै मन्नै न्यू कही थी, माँ प्याज प्याज काट दे तू। मन्नै के कह रहे, करेले भी काट राखे थे, चून बे राखे। अरे करे के तू सवेरे तै उनका फोन का लागी रह उठते। घर तै भाभी का फोन आ गया तो बात कर ली तो के हो गया? तू समझा ना माँ नै, माँ बात करे लिया दिन में बम बनाओगी, दिन में फोन कर लिया कर। छोटा बड़ा एक दिन। तो आज आ गया था वो, मेरी भाभी का पेट में दर्द हो रहा था। आ गया था आज। ठीक है ना, शर्म बेच के ना खाओ, ठीक है? थोड़ा काम कर लिया करो। बता, मेरी तो एक भी ना सुनता, सारी अपनी माँ की सुनकर मेरे ती कह गया। सुना ली सी। सुनना बाकी रह गया। के बात, के हो गया? तेरा मेरा कोए बैर था के पाछले जन्म में? ना यार। तो फेर कसम, के करया तन्ने यो? के करया? ऐसी बींदनी ल्या दी, काम करने की मैं धक्का मार, पूरे दिन फोन कर लागी रह। अरे बुरा काम कर दिया यार हमने। अच्छा, तेरा घर बसवा दिया। बैंगन बसवा दिया, इसतै तो बिना बसा ठीक था, कलेश तो ना था। वो माँ पाथ दिया दी, मैं खाली यार था, बेटियां काढ, तो जान राशि करवा दिए। सुने, इसी तरह को गाल में बहू कोनी आ रही, जिसी तेरा आ रही है। रात छाती धर के नाचूं, फूफा, काम तो ना कर दी। जब तो तू बैठक में बैठा रह, भाई रे, मेरा ब्याह कोनी होंदा। एक हाथ की जीभ काढ तो मन्ने नू बेरा था कि इसा हो है, ये परथे तेरे। 20 दिन में तो तन्ने ही आए पाई पूरी धरती पे। जब तू मेरा यार दोस्त नहीं हो ना, तो भाई साहब तन्ने आड़े तै गुरड़ाऊं, और तू घरां तै गिंडी ते गुरड़ता जा। ले भाई, ओए बस, मारती है फद्दू को है। फद्दू नहीं, मैं नू छोड़ रख्या, तू भगवान ने पहले तेरे पे घणा जुल्म कर रख्या। ना तो भाई साहब, आदमी कुटण का जमा जी लागे, तेरी कसम। अच्छे काम करा तो बुरे लग गए। अच्छा, अच्छा कह गए ना। तन्ने दो काम कर दिया, तू ये देखण जोगी थी, तू ये चाचा कह बैठी, तेरा ब्याह करवा दिया, बुलाने आ मोटा। ओ भाई, गलती हो गई मेरा भाई। हाँ, तो मैं जोड़ूं भाई, मन्ने भरोसा कर लिया तेरे पे, मन्ने ना बेरा था, तू ये परथे कराओगा मेरा, और किसे ना कराइए। भाई, और भी करा रखे हैं, पर देख डर तो वो कोनी इसी वजह पाओगी तो फिर बतानी जरूरत नहीं। हाँ, कमी थारा में पाओगी। कमी हमने के बता, दिहाड़ी करवावा। ये ताई पड़ोसियां के लिए भी लड़ा दी, भी भाभी के लिए लड़ती होगी। अरे काम में ना कर दी वा, काका ताई तो बात कर ले, जा तू। जा, जा एक बार, जा, बहू जा एक बार, जा। क्या करना है, अरे तू जा भाई, एक बार तसल्ली, ताई ते एक बार तसल्ली करा। माँ, माँ, तू आ जा, माँ, यो तो 1 घंटा में उड़ती। बतला ले बस। के बोलना, तू भी कसूता है लिकड़या, हैं? के बात है? कद की दुश्मनी काढण लाग रहा तू म्हारे ते? दुश्मनी वाली कौन सी बात कर दी था मैंने? आंधी जो सर पर चढ़ गया, तू चढ़ गई। इसी बन्नो ल्या के बैठा दियो कि मैं काम करे ना वा। रहण दे ताई, जत्ता मेरा है। कटड़े रह दे, उनती भी दूध प्या दे, म्हारा छोरा ब्याह करा दे, ब्याह कोनी होया करता। रहण दे, मेरा छोरा, मैं किम्मे कमी कोनी। इसे भी गोडे कोनी टिक रहे थे। हाँ। बदमाश करे। रहण दे भाई, जितनो आता है, ताई आधी कच्ची रोटी पाओ, पेट में दर्द हो जाए है। अरे मेरा ब्याह करवा दो। ले बोल। ठीक है। ये वो दौड़ते मार ताई में कमी काढण लाग रहा, ढूंढ इतना अच्छा बना के दे दिया है, छोरा काम करण लाग रहा। ताई, तारा के लियो काम हो रहा था, सुक्का में काग बोल लिया करे, तारा घर में कोई रस्ता कोनी आया करता। बस, बस, रहण दे। अच्छी सोने की गुट्ठी पहरा दी तेरे ते। तन्ने उसका जोक में किसी बन्नो ल्या के बैठाई है उड़े यार। इसने गुट्ठी का लोभ बताई ना, बस, गुट्ठी का लोभ मैंने कटवाया। कितना सामान ले रही है? रहण दे, सामान का पूछा के, काम ही ना करेगी तो वा। तारा बिल्ली के भाग गए, सिक्का टूट गया, ठीक से नहीं था, कौन बुझे था? अरे बताऊं, ताने देवेगे। वा किते ब्याह ही ना जाओ, ठीक, इसका दो चार धर दूंगे। ए ताई, दिमाग खराब ना कर, मत चल लिया। इब तो दिमाग ही खराब होगा तेरा। जितना छोटा उतना खोटा है। सही सुसरा यो। ए। कोई ना, माई भी जिसी लिखी है उसी आएगी। इसने भी, इसका भी क्या दोष है? हूँ तो बिचौलिया तो मिलवान का हुआ है, बाकी तो कर्मा का नसीबा का हुआ, छोड़ी भुगतनी पड़ेगी। हाँ, मैं ही भुगतूं। और कौन भुगतेगा भाई? सुना है के? हाँ। किसे टाइम घर की भी सुध ले लिया करे। के हो गया? इन्हें टेक पहला तो। तेरे तो इसकी खब्बी रह है। मने इसकी खब्बी कोनी। घर में नू देख्या कर, के हो रहा है, के नहीं। के हो गया, ये बताओगी कि मैं? बताऊं तो कि मैं आप ते ही पूछ लिया करो। कै दिन होए हो छोरी के ब्याह ने? 20 दिन होए हैं। और जमा ना सासू ने जीना हराम कर दिया। आज फोन आया था, रोवे थी, बोले, "भाभी ना तो रोटी देंदी टाइम पे।" अच्छा। बोले, "अरे सवेरे 4 बजे उठ के लागूं," बोले, "मन्ने 2-2:30 बजे हैं, कोई मन्ने रोटी आकी भी नू कोनी कह, कल्ला तू काम पाछा कर ले, तू रोटी खा ले।" बोले, "नू सोचूं थोड़ी देर ला भाई भाभी गल्ला, बाबू गल्ला बतला लूं, तो वो भी सुहाण कोनी, फोन का हाथ कोन लाना।" हद होगी भाई इनकी तो, रिश्तेदारां की तो। 20 दिन में छोरी का रुआ रुआ के यो हाल कर दिया, आगे कद तो जिंदगी पूरी पड़ी है। इनका ढंग ते बोबा पर रखा है, इन्हें एक मांगे उठे दो दिए हैं, जो सामान मांगे हम दो दो सामान दे रखे इनके, फिर भी कोनी समझ मारी यार, छोरी की बताई इन्हें बिरान माटी के रखे, 20 दिन कोनी इन पर छोरी कोनी रखी जाती ढंग ते। इतनी इनकी औकात कोन थी, औकात ते फालतू भोबा भर दिया। तो तै भी आज कहण लाग रही, पहले कोनी बता सके थी के 20 दिन हो गए तो। तो मेरा आगे तो रोई आज है, आज बता दी। और दिन तो फोन करया करती, सिर पे नाच नाच के फोन करवाया करते वे। कुकर बतावा सारी बात वा। मैं अपना आप कर लूंगा, जाऊंगा मैं, टेंशन ना ले, बुला ले जाऊंगा, देख। बाबू, ये बात, क्या बात का रोला मचा है? क्या बात का रोला मचाऊं तो बाबू, दिमाग खराब कर रखा है। अरे बात भी तो होगी तुम्हें। बात की, करीना का फोन आया था। हाँ। है कि रोवे थी इसके आगे। क्या बात है? क्या बात पे 20 दिन होए उनको छोरी कोन राखी जा रही ढंग ते। 20 दिन में उनने उनकी जिंदगी खराब कर रखी है। तो थोड़ा ठंडा होगा, बात करया कर। 20 से दिन होया ब्याह होए ना। टाइम लागेगा एडजस्ट होने में। बाबू, ठंडा होकर बात करूं, सब किमे तमने अपनी औकात तै ज्यादा दिया, उन तो फिर वे इब तै ये हरकत करण लाग रहे हैं। तो टाइम लागेगा, नए घर में गई है, उड़े के भाई संस्कार सीखेगी, व्यवहार देखेगी, किस ढाल का, जब एडजस्ट करेगी। मैं अपना आप सिखाऊंगा, कल जाऊं मैं संस्कार उन्हें। बावला हो रहा तू। बात ना बढ़ाया ना करे, उसने घटाया करे, समझ गया? नू रिश्ते खराब हो जाया करे। घटा रखी है बाबू, मैं अपना आप बात कर लूंगा जाके, मन्ने सारा हो करना। कोई सी उसी हरकत मत कर दिए, अक मन्ने तेरे मारने पड़ जा, समझ गया? मार ले बाबू, फिर उठे भाण ने दुखी होता देखे जाऊं के? तो मैं जीऊं सूं इब्बे, समझ गया? तेरे तै बड्डा सूं, ये बाल धोले नुए ना कर रखे मन्ने, दुनिया देखी है। काल का बालक सै तू, बकवास करण लाग रहा। ठीक सै, हमने छोरी तो दिखती कोनी, बाल धोले दिख गए बस। जा, जाके अपना काम कर ले। आ रहा। बिना काम की बात करण लाग रहा। मतलब टाइम लाग जाए बालकां ने, हो जाएंगे एडजस्ट। हेलो। हेलो भाभी। हाँ रीना, ठीक हो? हाँ भाभी, मेरी सासू आ गई, फिर करूँ मैं। के, हो के गया रीना? करूँ, करूँ भाभी। हेलो। के बात होगी फिर? कल परसों ब्याह करया था, जमा छोरी का जीना हराम कर रख्या है। अर ये है, मेरी बात का गौर ए कोन करती। बेरा नी कित बड़ जा है, रोटी कही थी। ल्या दे रोटी ममता। सुना है के? ले आई। के बात, कई दिन लगा दिए यार। कई दिन के? बाबू, दे दी रोटी? दे दी बाबू ते। खा ली के? हाँ। के बता बाबू किमे प्रेस प्रेस गड़वा रहा था, कित की तैयारी कर रहे हैं? रीना के जाने की कहो था। और बात सुन। हाँ। फोन आया था इबे छोरी का, और जमा रोवे थी, और तावल तावल में फोन काट्या, बोले, "भाभी, फेर करूंगी, फेर करूंगी, मेरी सासू आ गई।" और मन्ने नू लागो छोरी के लिए फेर किमे नी किमे बात कर राखी है। तमे मेरी बात मान लो, तड़के ना पछताओगे। तो ये पकड़, बाद में देखा है, मन्ने जाना है, मैं काम कर आऊंगा। कित जागा इबे? रोटी तो खा जा। बाद में खा लेंगे। एक आधी तो खा ले यार। खा रखी, ले जा इन्हें। क्या बात होगी बेटा? कोई ना, मैं समझा दूँ। कड़े तैयारी कर रहा लाट साहब? आप कित जाओ हो? मैं तो रीना धोरे जाऊंगा। तो मैं भी रीना धोरे जाऊंगा। के करेगा? के करेगा बाबू, उसका फोन आया, रोण लाग रही छोरी, बात तम समझ कोन रहे मेरी बात। तू फिर बावलेपन की बात करण लाग रहा है, जब मैं जाण लाग रहा, अपने आप बेरा ले आऊंगा जाके, के दिक्कत है के ना। तो मैं भी चल लूंगा बाबू। मान जा। मान रहा हूँ बाबू, मैं चालूंगा, मेरी भाण सै वा। अरे तेरा गरम खून सै, मैं डरूं सूं। तू किमे ना किमे बिगाड़ करेगा उड़े। मैं कुछ कोनी कहूँ बाबू, चालो। मेरी सूं खा। थारी कसम किमे कोनी कहूँ, चालो। हाँ तो कुछ बोल नहीं सका उड़े। हाँ चालो तो इबे। मैं खुआऊंगा इन्हें रोटी। माणस डर रही है, कदे छो दिखाओ बिना काम का। हो जा यार छोटी मोटी यार, घरां में। ठीक है बाबू। हाँ। कुलदीप, क्या कर रहा है बेटा? नमस्ते। नमस्ते। और ठीक सै बेटा? बढ़िया, और आप बताओ? बस बढ़िया। अरे किमे राम राम ना श्याम श्याम किमे, हैं? राम राम। राम राम। के बात है कि नाराजगी है इसके सारे? बैठ। के बात है, पापा, किमे फोन फान नहीं, कुछ नहीं? अरे बस न्यू घूमते फिरते आ गए थे, कई दिन हो लिए थे। वो सब राजी खुशी है ना? हाँ, सब राजी खुशी। तम बताओ। मौज में एकदम बढ़िया, आप बताओ। बेरा ना इनके दिमाग में के चाल रही बालकां के। के बात है? नू के फोन करके नू बोले, भाई दुखी करे है और रोण लाग रही थी। बेटा, किमे बात हो रही हो तो मन्ने बता दे। कमाल करो, आप तो खुद समझदार हो, घर थारा आगे देख के गए हो आप, आड़े तो पड़ोस में बूझ लो कि म्हारा तो कोई मतलब ही राम राम जी। राम राम, ठीक हो? हाँ, ठीक हाँ, आप ठीक हो? हाँ, बढ़िया जी। देख, मेरा काम था समझाने का, पर उसका माँ तो सही नहीं, तो छोटी मोटी गलती हो जा तो पर बता दियो, इसी कोई बात इसी तो कोई बात नहीं पापा जी, आपने बेरा हमारा, म्हारा नशा पता ना कोई करदा, ना कोई ऐब म्हारा, साफ सुथरा परिवार है। इब नू है घर में छोटा मोटा काम तो करना पड़ेगा। देखो, आपने बेरा बहू सै, इब कै दिन बिठाए रखेंगे? हाँ, वो तो जरूरी है। काम तो करना पड़ेगा, काम नहीं करे कौन करेगा? ये मेरी माँ तो करे कोनी, नुए ब्याह करा था भाई, बुढ़ापा में सारा हो जाएगा, काम कर लेगी। हाँ, या बात तो उन्हें समझनी चाहिए। ये वो फोन में लागी रहा है, कै ते सिर पावे है। कोई ना। फिर के हो गया बाबू, फोन में लागी रहे तो साहब, कोई बड़ी बात तो कोनी, फोन तो नॉर्मल चीज है आज के दिन में। टाइम मिले जब कर ले, नू थोड़ी के उठते हैं रोटी सब्जी आटे वाला फोन पर ले बैठ जाएगी यार, नू थोड़ी कोई सिस्टम तो है। बेटा, मैं चाय बनाऊँ, तुम बात करो। ठीक है, बना ले। कुछ ना बेटा, इन छोटी मोटी बात का बुरा मत मान्या कर, क्यों लाडली सै वा। नहीं, वा तो बात ठीक है बाबू, लेकिन मेरा क्या है, अपना घर की बात बाहर ना जा है, बूढ़ा बताओ फोन करके छोटी छोटी बातें गलत सै। हाँ, ये किसी बात करे बाबू, देखियो, सब अपने घर की बात बाहर ना, हमारा घर अलग है कि हमने भी छोरी दे रखी? अलग कोना भाई, जब ब्याह हो जाए छोरी का तो अपने घर की बात अपने घर में रखेगी तो बस जाएगा, और अपने बताओगी ना पीहर में तो फिर घर ना बसा दो। हाँ, उसने तो ही घर ही संभालना है भाई। हाँ। ठीक, या है माँ हो की। तम के सारा ला दो, बताओ, रहना ताड़ा कहाँ बड़ा करना है, ला दो किमे सारा। खाली भड़का सको हो, घर बर्बाद हो जाएगा उसमें, किमे ना नहीं जानी। बेटा, म्हारा फर्ज इतना था, ब्याह दी थ्या दी, ये अपने घर ना संभालो। बस। समझ गया। ठीक सै बाबू, बढ़िया है, समझ गया। कड़ै रीना? भीतर है बाबू। रीना। और बता। बढ़िया। मेरे भी आज तबीयत सी खराब हो रही थोड़ी। बाबू। लो, आगी, बतला। और बेटा, ठीक सै? राम बाबू। राम राम भाई। आजा, बैठ जा। के बात हो रही है? बात के होती बाबू, सारी हाण वा इसकी माँ कलह करके राखै मेरे जी नै, यो काम ना करती, वो काम ना करती। तैं सुण लिया कर बेटी, बड्डी है आखिर वा ही घर की। और क्यों सुण लिया कर? बात नै मत ना काटै, बात करण लाग रहा हूँ ना मैं। तो बाबू न्यू थोड़ी होया करै, काम करते करते भी सुणाओगे तो क्यूकर सुणूंगी मैं? देख बेटा, टाइम तो लागेगा, ठीक है। न्यू घर बसाणा हो ना बेटा, तो सुण भी लिया करै। अर तेरी माँ नहीं कहा करती तेरे तै? बाबू, वे टाइम गए, ठीक सै। आजकल के बालक अपणे माँ बाप की कोनी ओटते, अर या तो हुई सासू, मैं ना ओटूं फालतू की। माँ नै कद के कही, इस कानी हाथ भी कोनी लगाण दिया करते माँ तै। अरे जब तै बिगड़ रही सै यार। हाँ, देख ले, अपणी नै लाग रहा है आड़ै कने भी कहण तू। तो मैं घर बसाण की सोच रहा हूँ बेटा। तो मैं बसा ना रही के ना बसा रही हूँ, तो कदे की भाज जाऊँ यार तै। इतनी सारी टॉर्चर करके रखा हुआ सासू मन्नै। इसी बात करण लाग रही है। अर उसनै नहीं बाबू, वो के कह रहे, जब अपणे छोरे नै भर दे, अर गेला मेरी गेला लड़ाया कर ना वो। तो थोड़ा तू एडजस्ट कर ले, के बात होगी? भाई, तू समझा ना, मैं करे ना रही के। मैं समझाण आला हूँ, मेरा बाबू है ना, मेरे तै कसम दुआ के ले रहा, नहीं मैं समझा जाता ही नहीं। चुप रह, ठीक है। बाबू, कम तै कम तन्नै तो अपणे की मेर आणी चाहिए। थोड़े दिन पाछै इनके विचार बदल जाएंगे। अर मन्नै तेरे ऊपर विश्वास है, ये घर नै स्वर्ग बणा के छोड़ देगी तू, बावली हो रही खामखा। इसका नरक बना देंगे स्वर्ग आले। या उम्मीद ना थी बाबू मन्नै तेरे तै। थोड़ी सोचा कर बेटा, देख। अर उम्मीद हो रही है तो मेरे तै फोन करके कोनी बता सके थी, इतने दिन हो गए, तेरी भाभी चुपचाप चुपचाप कहे जा। तो भाभी तै तो बताऊं थी भाई। थोड़ा सहन करणा सीख, समझ गई? ना जी, बस चल ना, अब तो लेट हो जाएंगे। बस वे मिलण आए। पी राखी है चा मौसी, कोफा प्या दिया तमने म्हारे तै। हो रही है चा, चल बाबू। चल, फिर पी लेंगे। ठीक है जी। नहीं, मुँह किस तरह बोले तेरा भाई? ठीक सै मौसी, ध्यान तै राखियो छोरी नै, ठीक सै? अर किमे दिक्कत हो तो फोन कर दिए, ठीक सै रीना? ठीक है भाई। के बोल रहा है? 2 मिनट तेरा छोरा बैठण जोगा ना होया मेरे बाबू धोरै, मेरे भाई धोरै। सब किमे देखण लाग रहे हैं वे, ठीक सै? या कौन सी बात हुई? थोड़ी देर बैठा तो था। ए रुक बहू, आए क्यों भड़काण लाग रही तू अपणे घर क्यां नै? अच्छा, मैं अपणे घर क्यां नै भी ना बताऊं, तू मेरी गेल्या के करण लाग रही है? के करूं मैं? सारा काम तो मैं करण लाग रही हूँ, तू क्यों आग लगाण लाग रही है? घर बसाण के काम कोनी? भरण लाग रही तेरे छोरे के कान, अर वो मेरे ऊपर आके ना छो में होवै, लाल पीला होवै, मैं अपणे घर क्यां नै भी ना बताऊं। बेटी, घर का थोड़ा बहुत तो काम करना ही पड़ेगा। तू ये छोटी छोटी बात घर नै बताओगी के? मेरी माँ नै, मेरे बाबू नै गिलास नून तै नून कोनी धरवाया मेरे पै, समझ में आई? अर जितना करण लाग रही हूँ ना, बहुत सै वो। फिर जब मायका में ना करे, सासरा में तो करना ही पड़े, चाहे कोई भी हो। मैं ना आई थी जब भी तो तू करया ही करती। फिर सारी उम्र मैं ही करती रहूंगी? कोई बात ना, जब तू मर जाएगी ना, जब मैं आप कर लूंगी। ठीक सै, इतना कर लिया कर चुपचाली। लेवेगी। के बोल रहा तू? के कही है मन्नै? वो मर जाएगी? क्यों मर जाएगी? क्यों? अरे मेरे पास, अरे मेरे पाछै लागी रहे। काम नहीं करेगी ना तो चल जाएगा। जबान लड़ावे, जी तै मार दूंगा। हाँ, यो ही चाहती ना तू। बड़ा छोटा की शर्म करना सीख ले। नहीं चाहती ना तू। मैं के चाहूँ थी? मैं तो नू सोचूं। नाश करवाओगी तू, नाश करवाओगी। अरे छोड़ दे ना बेटा, क्यों पागल हो रहा है? ये बताऊंगी मेरे बाबू नै। समझ में आवे कोनी, ये लखण दे रहा किसके घर क्यां नै। सिर पे चढ़ गई है। ले जाए इस टूम नै, कोई कोनी सी भोगी हमने। मन्नै पहले ही दिखे, जब भी मैं तन्नै कहूँ थी समझा दे तू इसनै। माँ बाप नै तो किमे लखण दिए नहीं इसतै, भोबड़ा पाड़ दिया मिनट में। मेरा बाबू। ये हो गया ये। फोन आ गया एक बार। हेलो। भाई। हाँ? भाई, थारे जांदे ही साथ मारे मेरे उसने। आऊँ मैं, रुक जा। भाई, तू तावळा आ जा, ना तो ये मन्नै जी तै मार गेरेंगे। ठीक। बाबू, मन्नै एक काम जरूरी याद आ गया। आप एक काम करो, उरे तै ना अपणे ऑटो मिल जाएंगे गाम के, मैं एक बार जाता हूँ। ठीक सै, हो जाता है। हाँ। आराम से आइए। हाँ। अब मैं बनाऊंगा ठीक, कई दिन हो गए खराब हो गया मेरे। हाँ, कर दी होगी भाई। के कर दिया? 2 मिनट कोनी होए गए रिश्तेदार, तम नू शर्म तार दी के तमने म्हारी? किमे बात भी होगी? किमे बात होगी, वा छोरी ने फोन करा, तमने जांदे उसके मारे, शर्म आवे थोड़ी बहुत। फोन भी कर दिया इसी तावली? फोन भी कर दिया इसी तावली। ये अच्छे कोनी हो। ये अच्छे काम कोनी रिश्तेदार तेरे। थोड़ा तमीज में रह बात कर। तमीज में रह के बात कर। इस मारी यही थी के धरते यार, सारा भोभा भर दिया थारा, फिर भी शर्म कोनी आवे तमने। काम करना पड़ेगा, रोज काम ना चाले। तो काम कौन कोनी करता? बोलने की तमीज नहीं, किस तरह बोलने की तमीज कोनी। ओ छोरे, थोड़ा धीरे बोल, के बात है, क्यां तै इतना ठाडे है? के बात मौसी, इस मारी दी थी के धरते या? शर्म है कोनी। ये नू कर छाती भर आ गया, सी बाणे ना है। इतना उल्टा बोल ले यार, सुन ले इसकी। बेरा मौसी, मन्ने रहण दे, देख राखी मन्ने उल्टा बोलण आली। इब रह ली तू आड़े, रख ली अपने इस लाल ने। नीचे कर लिया। और ये रिश्तेदार की राख ते कई दिन हो गए आराम से कहंदे कहंदे। अरे रह लो अपना आराम से, लेके जाऊंगा मैं। जा ले। बाबू, मैं के कहूँ, तू ठीक है, जा। अरे तू जा मौसी। जाऊंगी। तू जा, ले जा, तुम ना जा। बता के ना हमारा ठीक से। हाँ, तो ले जा। ले जा। जा, ले जा। ना मना के रिश्तेदार ले जा, ले जा। शर्म कोनी आवे थोड़ी बहुत। वो ना रिश्तेदार। अपना काम कर, चल। तो जा, ले जा। भाभी। रीना। रीना। बस, इब ना रोवे। विक्की, यो के है? के करूं और? छाती भरवाए जाऊं इसको, तो गुस्से मरवाए जाऊं इसका थोपड़ा पे। तू तन्ने कहा था मैं काम जाऊं सूं। यो ही काम था, मन्ने फोन आया था इसका, रोवे थी, जाते पिट्टी अपना आते उठे। बाबू मेरा मारे ने बोले, तन्ने सिखा पका के ना अपना भाई बुला लिया, अपना बाबू बुला लिया अड़े। ये धब्बे हैं रिश्तेदारां के नाम पे। अच्छा रे। बाबू, उस दिन के कवां थे, तमने तो जमा सुणाई कोनी होई, के हाल बणा दिया छोरी का। देख, ये आंख भी लाल हो रही है घूस मार मार के। रो मन्ना। ये तो गलती है। तो तन्ने मैं देखूं थी बाबू, मन्ने समझाओ तो थोड़े। मेरे तो गलती हो गई। मन्ने के बेरा ऐसे लगड़ा होंगे वे। सही करा तू ही लिया। मैं तो खैंच आया, मैं सपोड़े मारता, उसका बना देता हूँ रिश्तेदार। बढ़िया। मैं कोनी जाऊँ उड़े। कदे 2 दिन बाद फिर ज्ञान देण लग जा तुमने। कित्ते कोन जाणा, अपना आप संभाल लेंगे हम। चल तू भीतर। आजा, भीतर चल। भीतर ले चल इन्हें। मैं बताऊंगा। बताऊंगा कोनी बाबू, वे तो मेरे ऊपर चढ़ गए दोनों माँ बेटे। अच्छा। और वो तो ठीक समय तमने छोड़े, तम तो उनकी जाम तारते उठे। फिर मैंने क्या छोड़ के गया था, मैं तेरे क्या चालू है, मैं बताऊंगा। इसे मारे कोन लेके जब जान दिया ना, तमने बोले किमे ना कहिए, किमे ना कहिए। बस एक छोरी का ध्यान रखिए। छोरी का ध्यान रख लिया। और उनकी खराब माटी करनी है ससुरा की। मैं उनकी झांकी काटूंगा ही बे। झांकी काटने की जरूरत ना बेटा, इब तक केस करांगे। आ जा बाबू, देखी जाएगी। कुलदीप। राम राम पा। राम राम हो रही है तेरी, अच्छा करया तने यो। के बात होगी बे? छोरी के मारे। तो के के बोले थे पता ही कोनी, उसने माँ तो उल्टी सीधा बोले, मर जा तो फलानी, कौन सुनेगा ये बात माँ खिलाफ? तो ये का मतलब उसने पीटन लाग जा? नहीं सुनेगी तो पीटनी पड़ जा। बहुत बढ़िया, ये बताऊंगा तमने, वो छोरी के ऊपर हाथ ठाया ना, केस करूंगा थारे ऊपर। केस कोना, और ना हमने सिरदर्दी लेनी, सिर तलाक के ले लो, इससे बढ़िया अपना। रख लो घरां। हाँ, तो दवा देंगे अपनी छोरी ने तलाक। हाँ, दवा लो। जरूरत ना से। कोई ना, तो हमने भी ना दे। अर नू ना दूं तलाक, खर्चा लाग रहा है हमारा, समझ गया? खर्चा बता दियो कितना लाग रहा थारा, और मेरे पर रपी ले जियो, ठीक से? तलाक लेना ले लो भाई, छाती भरने जरूरत कोनी आड़े। 20 लाख रुपये तैयार रखिए ते। कोई बात नहीं, दे जियो तेरा जी, मैं बात कर लियो एक दो दिन में, टाइम बता दूंगा अपने, आके ले जियो। ठीक से ते। ठीक से, तलाक के पेपर दूंगा मैं। और आज के बाद थारा हमारा रिश्ता खत्म है। और खत्म है रिश्ता, इसे रिश्ता क्या करांगे, खत्म है। ठीक से, मैं बताऊंगा ही बिन्ने। संदीप है। हाँ। कड़े पैसे? पैसे मिल जाए, बैठ तो जाओ। बेटा, है नाक को लगान लाग रहे थे, रिश्ता ही खत्म हो लिया सारा। म्हारे संस्कार कोनी ने। बैठो, बैठो, कोई बात। इज्जत नहीं करा माए कहीं। बैठो। थारे होंगे इसे संस्कार, म्हारे कोनी। अरे, हाँ। यही कमी रह रही थी। के करूँ तो होता तो बताई तो थी मन्ने। तेरी ताई थी उल्टी सीधी बोला है। भाई, तू लिमी खींच लेंदा। यार, मेरा खच्चा तो के अगली सीधी नू कह, मर जा तू, बता, कौन सुना? तू सुना तेरी माँ के बारे में? अरे, गलती अगली छोरी कोन्या, इनकी गलती है, मारी सवा। चलो, कोई ना, म्हारी गलती है, इब खत्म करो सौदा ना। ठीक से। खत्म तो भाई, अपने आप से। तलाक से ही, हमने कौन चीन किया इच्छा भाई, तू समझ जा, बात सुने, घर मुश्किलें बसे हैं, ठीक से। देख कितने घंटे तेरे गाम में। अरे मैंने ना बसाना पर। मैं पागल सो गया। डटो जी, घणा ताता खा से जा करे, आराम तै बात करो। और यार भाई संदीप, एक तलाक तक कोनी बात बने, ना इनकी नीत रखनी। बहू नो कोनी आंदी रे, बड़ के पीपल तोड़ लिए। सुन तो ले भाई, ये खुद नहीं चाहते रहो बस है। रोज की रोज फोन हुआ, साले भाभी तो बात करे जावा, तिकली रखे आपस में, के मतलब है यार? घर बसाना कोनी ने, छोड़ो, बात खत्म हो गई। दुखी कर रखी थी, वजह थी फोन। कोई ना दुखी कर रखी थी, ना इब सुखी तम रख लियो। अरे। भाई, रुपया की माँ। सुने। वो रुपया वाला दिए। अपनी बाल बेटी के लिए नो कर दे, कितना क्यों माथा मारन लग रहे? छोड़ दे यार, जब बात खत्म हो ली ना, कह दियो रखना नहीं रिश्ता, फिर क्यों रखा पा? पैसे इनके लागे थे, ब्याह में देंगे। पूरे सै ना? 15 लाख रुपये। 15? तो? 20 की बात हुई थी। तुम तो 50 कह दोगे, रुपये 10.5 लाख लगाए थे ब्याह में, ब्याज लोगे उनका? ब्याह तो मन्ने कर रखा, मन्ने बेरा ना कितने लागे थे, कितने ना लागे। म्हारा कोन्या रे सामान, हमने कोन्या रखा रे। कोन्या जी, मान्या करो। हाँ जी, आप तो समझदार आदमी हो, आप क्यों बालकां की तरियां पागल हो रहे हो? तमने छोड़ा कोन्या समझाण जोगा मैं, ठीक है? इसी हरकत कर कोई बात नहीं, थारे धोरै छोरी। हाँ, म्हारे धोरै है। हाँ, इब रख लियो तुम कुछ, कोई बात नहीं। अरे, मान जाए भी। मान के खेंच जा भाई, खेंच जा। दिमाग ना पाड़े, खेंच जा। विक्की रे। हाँ बापू। उरे नै। हाँ बापू। ले, ये पैसे सैं, उड़े तै लेके आया हूँ मैं। कर आया है उनका हिसाब? हाँ, अर छोरी के खाते में जमा कर दिए इनने। ठीक सै। खेत में जाऊँ मैं। आ जा। ठीक सै? तन्ने भी कई दिन हो गए। के कहूँ हूँ? ठीक सै बापू। हाँ। इस पर ना बैठे। और? इस पर आ तू, बराबर का हो, पहले बात करूंगा तेरे से। बराबर का तो रामे नै कोनी करया यार मैं। रामे नै कोनी करा है रे, के करवा दिया तन्ने यो? मन्ने के करा दिया यार? अच्छा, के करा दिया मन्ने? तमने करया गलत काम यार। मन्ने तो बेरा पट्या, तेरे बाबू ने बताई, ओड़े गए, इतनी हाण रुपये आली झोली ले ली। तेरी बेबे ने न्यूए भेज दे रोज, और न्यूए रपी ले आया कर। एक बार उठे भेज दी, फेर ले आइए, फेर दोबारा रिश्ता करवा दिए, फेर ले आइए। भाई बात सुन, या भी मेरी बाहण सै, मन्ने भुंडी कोनी लागदी। दिखे सै तेरी बाहण है, तो फट देणी रुपया बैग लिया, तन्ने उठ जाके उनका सुलझेड़ा क्यों ना करवाया? रिश्ता करवाया ना, जब तमने खूब पेटा भरया था, जब रिश्ता करया था, मैं भाई देख लो, कदे तड़के संदीप ने भुंडा ना बता। ये रो के पेटा भर गया, के पेटा भर गया? उठे वे डेली, उन्ने छोरी ने डेली पिट्या करते, डेली, जब तन्ने कोनी दिख्या। एक बात बता, काम तो करना पड़ेगा, ठाली बैठकी किसे नै कोनी आंदा। तन्ने एक बार भी मेरे तै आके न्यू कही, रे विक्की इतनी दिक्कत हो रही, जाके संभाल ले, तन्ने बेरा है इस बात का? अरे मैं के कहूँ, मन्ने बेरा कोनी पट्या था यार। नहीं, रहण दे यार संदीप। रहण दे कह है। रहण दे कह है। और बाकी ढंग के रिश्ते करा दिया कर। बाकी बात सुन ले। हाँ। तमने रुपये लिए ना छोरी के? हाँ। घणा गलत करया है। अच्छा। तड़के गाम में बेरा पटेगा ना, लगाऊंगा। नहीं, कम बोल्या कर एक तो, ठीक मेरी बात सुन ले। ना बोल्या कर। सच्ची बात कहूंगा, छो उठेगा, गाम वालां ने कहूंगा, छोरी के रुपये खा रहे, बोलण कोनी देंगे तमने कितने भी। अरे तो तैं तो सै कराण आला नाश की जड़ तो। चौड़ी छाती कर रहा, वैसे कर रहा रे। चौड़ी छाती कर रहा। अरे फालतू ना बोल, नहीं तेरे आली का भी तलाक करवा दूंगा। कदे नहीं कराओ है। ब्याह मन्ने करवा रखा है। कम बोल्या कर, ठीक सै, नहीं जान काट दूंगा, बन रहा हो ना कदे। ये बताऊं? हाँ। साडा बेशक ये डरता मैं भी नहीं हूँ। चल अपना काम कर। अरे चल निकल अड़े तै। आज यो मुंह पकड़या है ना, बताऊं, इसका बदला भी ले लिया करूंगा। आगे ना हो ले। आगे ना हो ले, चल, खेंच जा। ऐसे मारूंगा पिंडिया पलट, समझ में नहीं आओगी। रख, आ जाए, चल, चल गए। ढंग के रिश्ते तो कराने तो गए। पहले पैसे देखण दे कितने दिए सुसरे ने। कदे इनमें भी गड़बड़ कर गया हो बिचौलिया, अंधेरा भी नहीं सुसरा का। खुल जा रहा है। ये छोरी ने भी न्यू कोनी कि मैं थोड़ा बहुत काम करवा दूं, भाभी की खा ले जान बैठी बैठी। रीना, रीना, सुणे भी कोनी। रीना। और किमे काम कोनी? छोड़ ले। के होया भाभी? के होया? 1 घंटा हो गया रुक्का मारदे, रीना, रीना। लठ दे रखे इस फोन के, अगले का के ढूंढ बसाओगी तू? तू इतनी क्यां तै बोल रही है? फोन मेरा है और गाने मैं सुनने लग रही हूँ, तन्ने क्या दिक्कत हो रही है? घर में काम कोनी, बैठी रह सारा दिन देवी सी। फिर काम है तो कर ले तू, तेरे हाथ पकड़ रही हूँ मैं। अच्छा, ये जवाब सासू तै देंदी होगी, जिदे उरे बैठी है, नहीं आपका ढूंढ बसावै है। घणी ना बोले भाभी, समझ में आगी? 15 लाख रुपए भीतर में धर रखे थारे, लाग रही तर तर जबान चलाने। 15 लाख रुपए दिए किसने थे? ढूंढ फूक राख्या है, फालतू ना बोलिए। आई है 15 लाख आली। तन्ने फूक राख्या है, फूक राख्या तो मेरे भाई ने, मेरे बाबू ने फूक राख्या, फालतू बोलै अड़ै। फालतू बोलै अड़ै, पहले ही करते हैं। क्यों फालतू बोल रहा? जाकर काम कर ले ना अपना। काम मैं करूँ। ये बात है, क्यों सर घर तो ठा रखा थी तमने? मन्ने के अधर ठा रखा है? 1 घंटा हो गया रसोई में रुक्के मारै, रीना है, रीना है, कान में दे कान दूजे, अगली न्यूए सोधी कोनी, कौन रुक्के मारे, तेरा कौन बोल रहा है? थोड़ा बहुत काम के सहारा लगा लिया कर, बहुत दिन हो गए मन्ने देखते इस फोन में बड़ी रहता है, भी शर्म कर ले थोड़ी बहुत। भाई करवाऊं, करवाती क्यां तै कोनी, मेरी भाभी तो जानबूझ के कहवै तन्ने देख के नहीं। कोई ना, काम का सहारा लगवाया कर जा, और काम कर ले, घणी माँ ना बण्या कर। चल तू भी, बहुत कम बोल्या कर थोड़ी बहुत, पै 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 करे है, बाहर तक आवाज जा है तेरी। बाहर तक मेरी तो सुणे जागी तमने। आगे ना हो ले। इब भी मारे न्यूए रुक्के जुकर मारे थी पहले आण ते पहले। इब देखिए सीधी बन के दिखावे। कम बोल ले, भाभी सै तेरी वा। भाई, अब पहले नरी तेज तेज बोल रही थी, उल्टा सीधा मन्ने किसा ए उड़े बसाया होगा तेरी सासू तो ने। सही कहे तो और गलत कहे, ऐसा ही बसाया होगा, अगर तेज बोलना, मेरे आगे बोलने लग रही थी। चल। चल। देख, महारानी ने के आराम आवे है। मैडम है, खड़ी हो ले। के है भाभी, किमे तो बस लेण दिया कर, क्यों सारी हाण सिर पर खड़ी रहा करे? सिर पे खड़ी होण में काली माता सूं, सिर पे खड़ी रह सै। मेरे ना सिर में बहुत घणा दर्द हो रहा है, तो एक गोली ल्या के दे दे मन्ने। अरे जी तो इसा करै तन्ने सल्फास की ए दे दूं, दे दे तन्ने गोली। हाँ। सिर रोज की रोज यो पट्टा बांध के पड़ जे, के गोली लाग रही है? इब तो सल्फास की देवेगी भाभी, रुपया तो तम जीम गए। जब ती रुपये थे, जब ती तमने मैं कत्ती प्यारी लागी, हाथां पर राखी। अरे वे रुपये खत्म हो गए ना, थामने मैं बोझ लागण लागी। वे रुपये, वे रुपये, कौन से रुपये? वे 15 लाख रुपये। 15 लाख रुपये कौन ले आया था? तेरा भाई की कमाई के थे 15 लाख रुपये। मन्ने बेरा जिसा दिया था मेरे ती ब्याह में, समझ में आगी? मेरे खसम ने दिए थे। खसम ने दिए थे? फिर खसम के धोरै इतना रुपया तो था, डटी क्यां तै कोनी? मेरे तै घणी ना बोलो भाभी। हैं? समझ में आगी? गोली ल्या के देंदी हो दे दे, ना चली जा आड़े तै कमरे में तै। खड़ी हो ले, के ड्रामे खिंडा। की है भाभी? यो मांग कौन से नए खसम खातर भर रही है? भाभी, जबान संभाल के बात करिए, मेरा खसम जीवै है, मरया कोनी, समझ में आगी? तो इसा खसम जीवै था, खसम कै रही क्यों कोनी? रही। नए नए खसम पावै तेरा रोज के। घणी मत बोलो भाभी, लिकड़ जा आड़े तै कमरे में तै, चल, लिकड़ जा। तेरा कमरा सै। के हो रहा है यो? नू देख। हैं? के था यो? नुए ल्या के बिठाई थी के उरे तै? अरे भाई, तो नहीं, इसी मेरा है इसकी, मेरे ऊपर हाथ डाला। आपका तो बसाया कोनी, बसण म्हारा भी कोन दे या, कलामत आली। या बड़ी होगी, धक्के मारने आ गई इसने। भाई। जान तो मार दूं मैं। बेरा नहीं के के उल्टी सुल्टी बोलण लाग रही है मेरे ती। उल्टी सुल्टी के बोलगी? कै दिन हो गए इसका तलाक होए? क्यां की मांग भर रही है, इन्हें पूछणिया कोई? तो मेरा आदमी जीवै है इब्बे, समझ में आगी? तो तलाक हो लिया, ये क्यां का खसम है? जीवै है मेरा आदमी। कदे ना बोले। आज तू भी बोलण जोगा हो गया। तू भी बोलण जोगा हो गया। सारे रुपये ने जीम के नरी तू इसकी मेर में बोले है। और ये कम बोल ले। क्यों? क्यों बोलूं कम है? थोड़ी बहुत है। बाबू। लग रहा है। जान तो मार मार करेगी। राम राम भाई। राम राम तो बेबे, ठीक है। नू बता, क्यां तै रोकै फोन करे थी? मैं घणी दुखी हो गई भाई आड़े। मैंने बहुत बड़ी गलती कर दी है रे। मैं उड़े तै आ गई आड़े। मेरे भाई भाभी ने ना भाई नाक में दम दे राख्या है मेरे। ए बावली, वो क्या करै ना, बूढ़े स्याणे आदमी, अपना घर भला होया करे। अरे भाई भाभी किसके होवैं थे? हैं? अरे इतना बेरा पट गया ना। ना भाई, जब तक कत्ती चौड़ी छाती कर रही थी मैं, अब मेरे जैसे भाई भाभी तो किसे के भी कोनी। तन्ने ना खुद अपने पायां पे कुल्हाड़ी मार ली। साची मार ली भाई। अर मन्ने तो तू नू बुलाया है। हाँ। तू बात कर ले ना उनते, जे मन्ने ले जा आड़े ते वे। बावली है के, बात कर लो। हाँ, तमने रुपये ले लिए, इब किस मूड ते उनके लिए बात करांगे? और जवाब दे देंगे, उड़े तो आना मुश्किल हो जाएगा। मैं पाँव पकड़ के माफी मांग लूंगी, उनकी कोई गलती नहीं थी। मैंने क्याहें कै भी तो हाथ नहीं लाया, उड़े जाए पीछे नू घमंड में चूर होई रही। अक ना, के जरूरत है तन्ने काम करण की? तू तेरे कर्मां की ना, ये भुगतण लाग रही है, ठीक सै। तेरे ती ओड़ा कहवैं थे, तू माड़ी कोनी होवै थी, ना मरै थी। कोनी मरूं थी भाई। फिर? पर तू भाई एक बार बात कर ले उनते, एक बार बात करके देख ले भाई, हाथ जोड़ूं मैं। तन्ने एक बात बताऊं बेबे, रोवै ना देख, मैं ना तो उन कानी तै रहा, अर ना याड़ कानी तै। अरे किस मुंह तै जाऊंगा? अरे याड़ विक्की ने ना मेरा गला पकड़ लिया था, उन्होंने इतना बाण के लिए गलत करया। हाय, फिर तू रोवै ना, मेरा जी भी दुखी पावै है। अरे बेबे, तू नू बता, इब और कोई मिलेगा ना, तो के बेरा किसा एक मिलेगा? ना भाई, ठीक कहवै है तू। अरे जिसे कर्म करे है ना, उसा ही फल मिलण लाग रहा मन्ने। तेरी कोई गलती कोनी भाई। बेबे। मन्ने तो बस यही उम्मीद करके बुलाया था तू, जब बात कर ले वे मन्ने ले जावे तो। हाथ जोड़ के कहूँ बेबे। ना भाई, हाथ मत जोड़े, कोई ना। हाँ। जो लिख रखा है किस्मत में, वो तो होएगा भाई। बाहर और काम कोनी नाटूं। कोई ना। इस खातर नाट्या हूँ बेबे, तेरे पाँव पकड़ लूँ। ना भाई, कोई ना। नू ना कहिए। हैं? ना भाई, ठीक सै, जा संभाल अपना काम। बेबे, रोवा ना फिर तो। बस बेबे, देख, चुप हो जा। रो रो के आँख और खराब कर ली। के कर रहा था यो? भाई, मैं तो गाल में जाऊँ था। अरे बेबे रो। तू आया के सोच के, जब तेरे तै नू कही थी मन्ने इस घर में ना बड़िए, तो फिर आ गया? भाई, मन्ने बुलाया था। चुप हो जा। अरे के रो के दिखाओ इसका कहते? हाँ। इसने तो नाश करा घर का। मैं इसका भाई, मैं के नाश करूँ थारे बाहण का? चल। ठीक सै भाई। के नाश करा भाई? नाश तो मैंने अपने हाथां कर लिया। तन्ने के कर लिया? अपने हाथां कर लिया। तेरे जैसा भाई हो जाए ना किसे का, उस बाहण का नाश हो जाया करे। अच्छा। वाह, मेरे जैसा भाई। जाके उधर तेरे पे काम धंधा तो हो नहीं कि मेरे पे बात मारे थी बैठी बैठी फोन पे। इसी या होगी, इसी त्या होगी। मन्ने नाश कर दिया इनका। रीना, क्या करो बेटा? क्या हो गया? बाबू। हाँ। विक्की ने मारे मेरे आज। विक्की ने मारे? क्या बात पे? रो क्या थी? बहू की सिखाई माँ ने मारे बाबू मेरे ती। अच्छा, पता है ना? किमे बात भी तो हुई होगी। कुछ ना बाबू, मैं बोझ बन रही हूँ उन दोनों पे। न्यू कह तू इसी होती ना अपना घर बसावे, आड़ै आके कोनी बैठे। मेरा निके के सुना के गए दोनों जने। देख बेटा, मैं इसमें क्या कर सकूं? हैं? मन्ने तो दो रोटी खानी है। जो उसके मारूंगा, उसके लड़ूंगा, फिर मन्ने दो रोटी भी दूभर हो जाएंगी। अब वो अपने हाथां में अपना घर बर्बाद कर लिया। अब मैं के करूँ अब? तो या बात तो तन्ने सोचनी चाहिए थी ना बेटा। बाबू, तू मन्ने बता ना, मैं के करूँ? बाबू, मन्ने उड़े छोड़ दे तू। इब न्यू बता बेटा, मैं कर के सकूँ हूँ? उड़े तू दुखी थी, उड़े तो मन्ने तेरा रिश्ता तुड़वा दिया। ना बाबू, उड़े तो मैं कुछ भी दुखी कोनी थी। ये बात बाबू, क्यों बाहर तक आवाज जा ते रोण लाग रही? इन्ने दुखी कर राखे हो बाबू, इन्ने दुखी कर राखे हो। शर्मा ले रखे मैं। तमने ध्यान देना चाहिए माता का। बाबू, हाथ ठावै है। तेरी बहू के ऊपर हाथ ठाया इसने। ना बाबू, मन्ने हाथ कोनी ठाया, मेरा सिंदूर पूछे थी वो मेरा। पूछो क्या सिंदूर लगावे इब? बाबू, मरया कोनी इबे। मरया कोनी। बेइज्जती करा दी मेरी, मैं उठा उनका। जा, मैं समझाने लग रहा हूँ। समझ जा आराम ते। बाबू, मन्ने छोड़ दे। बाबू, मन्ने छोड़ दे। मैं उड़ै न्यू बता, मैं के मुंह लेके जाऊंगा बेटा, मैं न्यू बता। बाबू, मैं पाँव पकड़ लूंगा, मन्ने छोड़ दे बाबू, मन्ने छोड़ दे, मैं मर जाऊंगी आड़े। यो काम मेरे ते ना हो, और बाकी तेरी जिंदगी है, तेरा जी करे ना बेटा, न्यू कर ले, पर रो मन्ना मेरे आंख्यां आगे, हैं? रो मन्ना बेटा, मैं कुछ ना कर सकता बेटा, मजबूर सूं मैं। अपने हाथां मन्ने उजाड़ दिया अपना। अरे कौन है? क्यां तै कुआड़ां तोड़न लाग रहे हो? के लेण आई है तू इब उरे, हैं? तेरा उरे किम्मे कोनी इब। चल। माँ, माँ, भीतर तो आण दे। के माँ, जिन पैरां तै आई ना, उन तै उल्टी हो जा। चल। माँ। हो रहा माँ, माँ। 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 नाश कर दिया पहला तो। बेकार ना हो तो। के बात होगी माँ, के गेट ने तोड़न हो रही है तू? वा आ रही है रीना, रोया पिट्टी करन लाग रही है उरे। वा किस तरह रही? के बेरा के लेण आई है, क्यों आई है भाई? मैं तो न्यू पूछूं। तो बड़े कह देता, देड़ता है, क्यों आई बड़े? कह दिया, कोनी जाती या बैठी उरे। माँ, माँ, एक बार खोल दे माँ। न्यू कह आण दे, क्यों आण दे? सै या घर में बाड़ण जोगी? बाकी एक बार बूझ तो ल्यां के बात है। मैं तो कोनी पूछूं। न्यू कह रहा के दिक्कत हो, एक बार बूझ, बूझ। नाश करनी। माँ, खोल दे, एक बार मेरी बात तो सुन लो। गलती मांगण का मौका तो दो माँ, एक बार खोल दे। इब के करना है तुम्हारा? एक बार मन कोनी भरया के? एक बार मेरी बात सुन ले, मन्ने माफ कर दे। गेट तो बंद कर दे, देख तमाशा दिखाओगी। के बात है? तेरा भाई लेके गया था दाऊ, कोनी राखी गई के उनते? पैसे चाहिए ना तो और ले ले। अरे ढोंकण की जरूरत ना। माँ, मेरे को बूझ ले के पैसे लेगी? कोनी चाहते मन्ने। फिर क्यों ये झूठे आंसू और दिखाओ काढ के दोनों? हमने बेरा कोनी तोड़े ते गई है। क्यों रो के दिखाओ तुमने? मेरे पे गलती हुई है, मैं मानू। गलती? मन्ने माफ कर दो। किसी की इज्जत भी हो समाज में, किसी का नाम भी हो है। जब तक कोनी साला करेगी। जब तक कोनी समझ में आई थी, समझ में आ गई। आ गई समझ में। हाँ, ठोकर लागी नहीं तो तेरे। माफ कर दे। देश की काढ के न रैली मारी। माफ कर दे माँ, माफ कर दे माँ। तू खड़ी हो, मेरे पैरां में ना पड़े, समझ गई? अरे कित्ते कोनी जाऊँ मैं, माफ कर दो। ना, के माफ कर दे? तेरा क्या माफ करना है? सारा तान मेरी बेइज्जती करा दी। जब तो भाई तेरा बाप दिखा था ना। जब मैं आड़े ते भेज दी ना आपने, मेरे तो मरण के हमने भेज दी। कोई रास्ता नहीं रहेगा। जब तो अपनी मर्जी से गई थी। माँ, समझा दे माँ। अरे तू इसने काढ ना बाहर ने, क्या तो सुने इसकी? मार इसके धक्के। काढ, काढ इसने। टाइट सै, और काम ना। क्या तो सुणे है तू इसकी? ना माँ। ना के? जै आपने मन्ने आड़े तै काढ दी ना, मैं उस घर में कोनी जाऊँ, अपनी जान दे दूंगी। मन्ने माफ कर दो। इब तो आगी होगी समझ में। माँ, आगी माँ, एक मौका दे दे माँ, आखिरी मौका, आखिरी मौका, कोई शिकायत का मौका नहीं दूंगी मैं। ठीक सै, अपने घर में जब रखूंगी, जब उस घर का रिश्ता तोड़ देगी, कदम नहीं रखेगी उस घर में। कोनी जाऊँ माँ, कोई मेरा कोनी उड़े, कोई भी मेरा कोनी माँ, मेरे सारी समझ में आ गई। माँ, मन्ने कोनी, एक मौका दे दे ये मन्ने। माँ, कोई बात कोनी, इब या सुधर गई, दिखे मन्ने ढंग से, साफ रोण लाग रही है। इन्ने ठोकर लागी नी, तो समझ में आगी के हो परिवार, अर अपने घर तै पार पड़या करे, ये उड़े ना पड़े पार। ठीक सै, मौका तो दे दूंगी, फिर मेरी शर्त सुण ले, उस घर तै कती नाता तोड़ देगी। माँ, नाता नहीं टूट्या छोरी का घर तै, कोई बात कोनी, जाओगी लेकिन चुगली चाटे छोड़ देगी, अपना काम धंधा कर लेगी। जो तू कहोगी ना माँ, नू कर लूंगी मैं, मन्ने घर तै जाण की मत कहिए। ठीक सै बेटी, चुप हो जा, रो ना। चुप हो जा। हमने के तो भूल गई बेटा, बोल। चुप हो जा। डीसी हरियाणवी की पूरी टीम की तरफ से आप सभी को हाथ जोड़ के राम राम। ये वीडियो बनाने का उद्देश्य यही था दोस्तों कि कोई भी परिवार है, माँ है, भाभी है, वो सब फ़ोन कर करके लड़की को चैन से रहने नहीं देते, पहले भड़का देते हैं, बाद में उनका घर बर्बाद हो जाता है। वो बहकावे में आके अपना ससुराल को छोड़ देती हैं और पीहर में किसी की पार नहीं पड़ा करती बेटी की। मिल जा, रह जा, वह एक अलग बात है, हंसी खुशी, लेकिन इससे ज़्यादा पार पड़ती नहीं है। अपने घर से काम चलेगा। तो भाण बेटी जो भी हैं, घर की बात में ना आवें फालतू, अच्छे से अपना घर बसावें, और अगले का बसावें और अपने दोनों का ध्यान रखें, अपनी इज्जत मान सम्मान बरकरार रखें। धन्यवाद। चैनल ने सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो। कोई दिक्कत हो तो कमेंट कर दियो भाई। जय हरियाणवी।